तेना ना इदे नेटा इद कार्यक्रमतोर मावोर वरिष्ठ बुजुर्ग अनि मावोर मार्गदर्शक मावोर बाबाजी तिरुमाल नारायणजी ताराम मावा इदु अनि फुटाना सर्कलता 98 ता मुन्ने जो आसी स्थापना तेनोर कर्ता धर्ता मावोर बाबाजीनोर ते येर मीकुन मार्गदर्शन कीनुर इदाम नना अनि केंजकिट अनि नाश्ताता व्यवस्था आता इच्चोर नना विनंती कींतोन। आज नेंड कार्तिक एकादशी निमित्त मौजा चिचगड़ गोटुरते गोंगो पूजाता कार्यक्रम युक्ताला काली कृपाल लिंगो, काली कंकाली माई इला शरणते नना स्मरण कीसुन इस कार्यक्रमासाठी आजूबाजूता का आपला गोंडी समाज, आवाज वाढवा ना जे साहेब। गोंडी समाजतोर अवाल बाबो, आई, बहन भाऊ, भाई बहन, सवाल पुत्ता, सब लोग इस ठिकाणते एकत्र आतात आणि आपला समाजविषयी अनेक वक्त्यांमार्फत सविस्तर चर्चा आतु। प्रत्येक जन आपो आपणा हिसाबते आपणा समाज विषयी अनेक प्रस्ताव, समाजाविषयी सुझाव, समाजचे जो बंधन मंता, बंधने, समाजचे जो अडचणी वांता, अव अडचणीना बद पद्धत्या वेहकुनु सामना कीसुन आपला समाज समोर सभी तकलीफ जो काही आयनो, जो समाज कंटक रूपते जो इतलो समस्या निर्माण आंता, अदेना समय सूचकतेनुसार आपुनतुन सामने अवेना संकटता निपटारा किया लागा। ये सभी बातें आपण सविस्तर अनेक प्रवक्ता मार्फत इते इगा चर्चा वाता। अद हिसाबते माकुन एकत्रित समाजतुन एकत्रित आयाना पहले एकत्रित संगठित आसून जो काम कियाना मंता, अद महत्वाचा पहले विषय मंता। आणि अदनुसार आपण सब लोकुन अदेना समर्थन किया लागार, अभ्यास किया लागार, शास्त्राचा अभ्यास किया लागार। आणि अदे इताडे आपुनतुन सामने हंदाना मंता। सवाल रहे मात, इदेको 2 तारीख ते कचारगढ़ समाज प्रबोधनचा कार्यक्रम मंता, मीटिंग मंता इंतो। आणि अदे हिसाबते अगा कचारगढ़ समितीचा जो निवड मंता, अद निवड आयाना मंता। आपण नुसतंचा निवड किंवा त्या समितीमार्फत जे ह्या करना, याना जर भी या विचार मंदार, तद कचारगड़ी तय म्हणजे इतर प्रगती आय परो। कारण 1982 मध्ये नना आदिवासी विकास महामंडळ तोर संचालक मत्तोन ना, अन केबा मरसकोले ओर व्यवस्थापक मत्तोर। अन अद कचारगढ़ तोर संस्थापक जर मंदानुर तोर केबा मरसकोले मंतोर। ओना प्रति माक नागपुर ताक आगा महीनाते कमीत कमी 15 दी अनि 9 दी मावा चक्कर अगा हन। अद प्रेरते पहिला मिनिस्टर जर इतल अगा वासना शिवाजीराव मोघे, ओना आग्रह ते, ओन कचारगढ़ ने पहिले इतल दर्शन ही इत्तोना। अद वक्त, अद कचारगढ़ ते हर खिलवाय, 12 इजेक तो मस्त इतलो साइकिल निन्ने हंदाना बा, पैदल चांगलो, इतल गंडे वासन पोरोल दाकेट तो भी मीकुन काटा गंडे। मिनिस्टर ता गाड़ी 200 मीटर अवना का, जास्तीत जास्त 200 मीटर अवना का गाड़ी है। अगडा का शिवाजीराव मोघे सोबत पूर्ण अद आखिरी इतल कपी अवना का उन पैदल बरली इतल अतिरिक्तला। अथवा इदेक तो मार, इदेक तो मिनिस्टर वायनूर, हेल्थ मिनिस्टर वायनूर, होम मिनिस्टर वायनूर, इतल वोटिंग ता इतल साठी माक इतल हिंतरो, मातल हिंतरो, कमीत कमी करोड़ों 5, 10 करोड़ का 20 करोड़ रुपया अदु कचारगढ़ तुन संबंधित अंता, पुटांता सरकार कडून ताना प्रगति के बद हिसाब ते अंता अद लालच, इदे समिति वारकुन लालच सुटे मारता। इदे कीतालो इत्तुर का निमाटो का कार्यक्रम केवी, भरत मड़ावी इंदुर केवी टका दक्षिणा हेवी, सभासद आई, अरे नना तो सभासद, स्टार्टिंग तगा सभासद आतो। ठीक है ना, तब्येत किंवा इतलो सामने जर इतलो सामने कार्यकर्ता लो निर्माण आतुर अधिक हिसाब ते नना अपना पीछे पण येतून नना अपना आगा इतलो सल्लागार म्हणून इतल काम कियाना ता अपना ठाम निश्चय कीतना। मात्र अद पूर्वीता जर इतल ही पुहुर तीर्थगा कमीत कमी ना इतल सदस्य होता, इतल अधिकार नावर जो इतल वारस मंतो, ओरकुन अगा हिता पाहिजे। अगा इदे जो इतल समिति ते मंतो, अब सब नवीन माने के गा आतो। म्हणजे इके सरकार ओरकुन पैसा इंता, अब पैसा तो लालच ओरकुन आतो। आणि अद लालच आसून अद आदिवासीता आपण विकास किंतो। इद विकास केवळ भकासता मार्ग साठी इव झगडा चालू आता। म्हणून नना नेन मीका या इद सभेत नना मीकुन इतलो विनंती किंतना का इद झगडा होरा लेवल ते आता, हो झगडा हित लेवल ते आयनु, इदान इद मतभेद निमाट के मार, म्हणजे इद प्रश्न नना अजन इत्ता इत्ता का कुमोटे साहेब मावर इत्तुर का आयो बचरे निमाट चांगलो की, हा? तो कुमोटे आंदु का बोना तरी प्रश्न मत आलो। का येन बचरे काम किया के तभी तित्तुरे, चांगलो किया के तभी तित्तुरे। इद उदाहरण ता उत्तर ही जनरल कचारगढ़ ता स्वरूप ते मीकुन ही, इताल हित्तोना। आणि इंजोर इदु इताले नना मीकुन इचोरे वेही इत्तोना का इगडा इताल आणि नाटेना इताल। मिया नाटे नेवंडे दुश्मनी फैले के मार संगठित अस्के निमाट सामने बढ़े मायकी मिया नार जोपर्यंत दुरुस्त आयो, अड्डा मिता निमाट सामने दुरुस्त आयो। इद संस्थे इतलो माक दुसरो वेहकाट, दुसरो जब तक इतल केंजर आयनो, अड्डा मोर दुसरो इतल वेहपरोर आयनो, आणि बद्दम माक केंजवाट आय काय, अड्डम दुसरो माक वेहपरवाट, इंजोर, आणि इदामे जर इद पद्धति इतलो मत्तु, तो आपण दुरुस्त आयवाट, नार दुरुस्त किया परवाट, आणि आपला समाज भी दुरुस्त किया। इथे गोवारी जो इताल मंतो, गोवारी ना गोंड गोवारी मध्ये इतालो वाद निर्माण आता। अदंगे मावा वाद काई ज्ञान निर्माण आया। आपण इदको आपण जी गोंडी भाषा मंता, इद गोंडी भाषा माक मरगांत। माक गोंडी भाषा जर मरिंगतान म्हणजे माक बातड़ा सबूती हिया का माक इतल कोयतोर आंदो। म्हणून नावा विनंती मीक मंता, आग्रहता विनंती मंता। निमाड़ बाहरो जर गोंडी भाषा वड़कवे, निमाड़ लोता लोन गोंडी भाषा वड़का। आपणा नवीन छवा पुतानु गोंडी भाषा कळहा। अस्के मावा गोंड धर्म टिके मास मंदार आणि मा गोंड इद समाज इतलो अस्तित्वात मंदार। आयो, ते इतर काही काळानंतर इद सरकार निमाड़ कोयतोर आवी, मीकुन बाताड़ा अधिकार हिया मंता, इद इतलो वाक्य रचनागा समोर उपस्थित कीसुन, इद इंडिया आरक्षण मंता, अमुक मंता, तमुक मंता, इद सब नष्ट कीसवाटा। आणि म्हणून आपण सबलोन मिले मासून आपणा गोंडी जात इदन बद हिसाब ते बचे किया का, आपणा गोंडी धर्म बद हिसाब ते बचे किया का। मावा गोंडी धर्मतोर आता हिंदू धर्म मंता, हिंदू धर्मतोर हिंदू लोकुरकुन पूछे मानते माट मियोर धर्मगुरु बोर। हिंदू धर्माचे धर्मगुरु नेंता बदे शास्त्रात उल्लेख इल्ले। मावोर इतलो गोंडी धर्माते इतर पारी कुपार धर्मगुरु मावोर। म्हणजे मावा गोंडी धर्म इदु अस्तित्वात मंता, हिंदू धर्म इदु बेकड़े अतवी इतल मावा परो तच्चुन लादे कीतल धर्म। जो इवी दाना जो सोंग मंता, इव सब सोंगकुन उंदी बाजू ते इरसुन, माकुन सबो समाजतुन इद गोटुरता निमित्त, इद गोटुरते वारंवार उपस्थित इतन मांदे मांदे कीसु, बहुत तरीका ते अपना समाजतुन सामने बढ़े कियाना मंता। शासकीय नियमावलीनुसार शासनाचा जो इतार मंतोर, अदेना निपटारा कियासाठी मावोर आमदार प्रतिनिधी लोर मंतोर, ओरकुन माकुन सहकार्य हिया लागा। इद स्टूडेंट फेडरेशन मंता, ओरा मार्फत ओरकु आपला परो सरकारता का जर आपण परो जे बोधे अन्याय आसोक मंदा, तदेना निपटारा कियासाठी ओर सामने इतार आसुन मावा सहकार्याते ओर अदेना निपटारा कियानु, ये सबोय हली इतर आपला सामने पड़े माता, उभा मंता, अदे एक मार्गदर्शन कियाले कार्यकर्ता लोग भी आपण इगा इतलो तयार मंतो, तो ओरकुन ओरा जवाबदारी, तना जवाबदारी पार पाड़े कियासाठी माकुन ओरकुन सहकार्य हियाना मंता। इदे सहकार्य आपण या इदु डेटा कार्यक्रमता निमित्ताने आपण या ओरकुन प्रत्येक अडचणीतून निपटारा कियासाठी जो कोई प्रतिनिधी सामने पुढाकार आयनो, ओन सहकार्य हियाको, ई नेंडी इगा ई कार्यक्रमते आपण सब जना प्रतिज्ञा कियाका आणि या प्रतिज्ञेनुसार आपला समाज बद हिसाब ते इतारो सामने बड़े माया इजना विश्वास इरसुन आपण सामने ताकिका इचरने मार्गदर्शन हिचुन नना अपना दोन शब्द बंद कीन।